भैया हम जितेंद्र भारती रउआ लोग के चरण छू के प्रणाम करतनी। वाई रउआ लोग के बीच एगो कैसेट आ रहे जाना के नाम रहे दर्शन कली बाबा के। वाई एगो और एल्बम आप लोग के बीच जा रहल बा जाना के नाम बा माई डूबता गाँव दहार में। दाई सुनी है प्यारा सा भजन। दहार में रउआ बस गईनी पहाड़ हमारा होला न केहू सहारे। रउआ बस गईनी पहाड़ हमारा होला न केहू सहारे। मैया कैसे के आई रउरा दारा पार में डूबता गाँव दहार में ना। मैया कैसे के आई रउरा दारा बार में डूबता गाँव दहार में ना। दहार में केतना ले लोग डूबल जात बाए माई। कौन चमत्कार करी उनका के बचाई। उनका के बचाई ए माई। केतना ले लोग डूबल जात बाए माई। कौन चमत्कार करी उनका के बचाई। तो इतना पानी कहाँ से आइल जवार में डूबता गाँव दहार